ठीक है, नहीं है। हाँ जी, त आप मन के लइका ह काय काम करथे अउ कतक पैसा वैसा कमा डारथे? बड़ा रे, काय करथस? मैं बाउंसर हंव गा, बाउंसर। छत्तीसगढ़ में बड़े बड़े स्टार नहीं रथे? स्टार तो कहाथे जी, ओ दे जी। स्टार? ओकर बड़े पास स्टार, हाँ। वो पुष्पे, राकेश, वो बड़े नरेंद्र सरकार, वो तीर तखार में घूमथे, हाथ उत कहा धरथे। वो कतका पाथस बता रे? ओकर समय 35 से 40 हजार पाथंव। 40-45 हजार। 40,000। अब मोर 40,000 खुद के खर्चा है, तभो ले मैं एती ओती करके हमर सियान ला 4,000 दे देथंव। नून मिर्चा बर देथे का, नानकी बेटा देथे, बहुत अच्छा। नहीं, नहीं, लड़का तो ठीक लागिस हमन ला, नहीं, मस्त वजनदार हे भाई। अजी, वो तो ठीक हे भाई, लेकिन देखा तो ओकर शरीर ला कसना भारी भरकम, मोला कसना डर लागत हे जी। भागा जी, ओमा काय नहीं, को शरीर ला काय देख। तुमन काय खुसफुसात हव वो? अरे ससुर जी, ओ देख, चुप। दे, तुंहर बेटी हरे निपोर, जबर शरीर के टूरा ला डरात हवय, त मैं एला कहत हवं कि टीवी हे चाहे 30 इंच के रहे, चाहे 90 इंच के रहे, रिमोट ह फुस कह दे, 6 इंच के तो रथे काय। अजी भौजी ना, ऐसे कैसे कहत हवा? शर्मिंदगी हे। बाकी ला बाप बेटी जाना फूस का तो हटाओ दे।